जताणी जीवतो मनक्या छ वताणी नायक मोल हे। मनक्या डगरगो। बाद में मोरो मोल होच। काई नायक हेतो भागच। काई माटी हेतो। हा, अरे मोल न करणू करण का छ। कना? जायर नंतर, डगर जायर नंतर। आवा। ये नायकेन, वो नायकेन खराव नी, बुडे बुडे होऊन। हा। खाय तरी छ उमर होने। अब घाल रे काई हो। कोनी। पछ घणो जर गळगो। गळगो तो पछ कच बा, खो एक बार। बेटी केवाळ बा, म तार सारू आई छू, बोल एक बार। बापरे, कत्ती बोलिये। एवढी काई। मनक्यारो मोल कना होच? डगर जायरे बाद में। ज्या टाइमेन, हा, गराश्या सांड गमागो। हा। चोरी डगरगो चोरी। चोरी चलेगे। चार पाच दिवाळी दनां कन रेगे, पूजा न छेनी। जना सेवालाल। सेवालाल रोय लागो। वा। हॅलो। जना आदी माया शक्ती केलाग सेवा। काई वेगो। रो मत। रो मत, 52 भेरू 64 जोंगळे निर्माण करताणी। सात कवाडेर पर। वा। गराश्यार। हॅलो। वोन धुंडन लाई। सेवालालेरो मोल। हा। आदी माया शक्ती किदी। अरे वा। का किदी? हा। कृष्ण भगवानेरो मोल। राधिका किदी। 16,108 नारी कृष्ण भगवानेन। ओर माईती राधा पच प्रेम का। अन राधा ओर मोल किदी। किदी। करताणी। हा। भजन छ। भजन छ। पद जनारो मोल। हा। अबे ताणीस। चालू छ। कसे सारू? कीर्ती सारू। आपणो आदो बाईर मा छ हिस्सो। आदो हिस्सो आपणो बाईर माई छ। वो तो संपूर्ण बाई। आणि वंदुरो आदो हिस्सो आपणेम छ। हा। अर्धांगी। नायक, जमणी वडी ताकद छ वतरी डावी वडी छ काई आपली? घड्याई उपरी। भाग बाईरो। डावो हात। आणि आपणो डावो बाजू तो वंदु सामू जामेलोच करन हे केरिये। येटन लेल दी जो आदो आदो हिस्सो। कर्म सृष्टी, दिव्य सृष्टी, मिथुन सृष्टी मै वाचन देखे पकळस। हा। वो मा, ववडी आदो का जामेलो छ, आणि वंदुरो आदो आपणे सामू का मेलो छ, करन प्रेम छ, करन प्रेमा। चांदा बिना चांदणी शोभेनी रे। ओ सारू। काई करू लागे छ? हाई नगरी छ। हवने। ये नगरी शोभा नायक छ। नायक छ। जे नायक किये। जको सामळणो लागे। पछा। ये मंडपेर शोभा मनक्या साई छेनी, मनक्या छ तो मंडपेर शोभा छ। अरे मंडपेर माई मनक्या जर नाही तो शोभा कती आव? आहे नी। एक रोज बेटस वार पागडी वाळा जवान की एकदम ब्यादी। ओ सारू। पुजारी आतना देखे। कुणी छ तो आत्मा छ। हा। आणि एमाती आत्माराम जर निकळगो तो। अरे वा। ठाले पाले देखन रो कराच। जड पाषाण पृथ्वी पर पड जावच रे। ओ सारू बाबू, बाईच करन माटी छ, माटीच करताणी बाई छ। हा। पाणीच करताणी। अरे वा। शोभा छ। नंदीर शोभा छ। हा। अनो ताराच करताणी। शोभा। आकाश चांदार शोभा छ, चांदार शोभा छ। आहे तुझ्या पंढरीपुरी जागा चुकलासी। करताणी। चार आंगळी बाई अंगुठा छ करन शोभा छ उता। या अंगुठाच न रे रे तू खासच कपडा पकड, धोती पेर, तो लोटा वटा बाटी ते खातो आवच काय, हानू फळी बी खोतोय तर उकरी पकडतोय। करताणी केर छ। काई केतो ना? तांडेन सनारे भाई। तांडेन सनारे भाई। हा, हा। महाराज की जय। ओ सारू। हा। कृष्ण भगवान। वाते कमी मात्र भजन कमी। बोल छेनी, काई छेनी। कृष्ण भगवान कन्हैया। हा। छेनी वतरा खेळ किदो। किदे, किदे, सबेन मालम छ, कालेन भोग लागो, कालेन जन्मेन आयो। श्री सेवालाल महाराज। हा। ओ सारू। अरे वा। हिरामन देवराव। देवराव पुजारी। ये आई भायारो पुजारी। वा। वर तर्फे खास। हा 101 रुपया बहुमान द्याचा। वा, वा। सेवालाल। मुको पराणी गराशा सांड। हा। आणि गराशा म्हणजे बळद। हा। गराशा कळवण नाही। हा। 3755 गावडी वर अंग गराशा। अब सवारती देखले कसे झुकावाचा, झूल काही ढाकाचा, खोबरा काही घालाचा, रंग काही नाकाचा ऊपर। ओ सारू। बसवराजा। थोडा सांभळलो, भजन बकळ कोनी करे, फक्त सांभळन लेरो। गराशा सांड, बोली बोलो। बोली बोलो। सेवालालेर काळेर माई गराशा बोली बोलो। वगम दका लागा वगम। अंग जातो जको होटो मुंडो फेरन बेसगो। हवनी। अंग मन केलागो विघ्न दकारोच, अंग काळ छ। हा। जना तांडेवाळ केला। वा। तोन सोनेर शिंग चढावा छा। हा। छेनी वतरा केलागो तार। तोने रानला थंडो पाणी परावाचा। गराशान केरेस। हारो चारो खरावाचा। गराशान केरेस। मुको पराणीन वाचा फुटी। हा। ज्ञानदेव महाराज। रेड्यान येत बोलायो। हाल्यान येत बोलायो। हा। केमेचा ज्ञानदेव पुशे निवर्तीशी चाड। गंगनावनी वाट नाम छ भगवान। वो पराणी अतरा कोई आडमट कोनी हो पराणी। हाल्या, हाल्या। भेसी। हम काई केता, फक्त तम बोलो मत। मन एक केता पकलगडा। हमार रोज रोज कार्यक्रम छ। गंपु एवरा मन एटू पदु बंडु तिसकु नालगु कोरा। चांगदेव कोरा। हो सारू। हा। ज्ञानदेव हाल्यान येत बोलायो। अरे वा। पद मुको पराणी येत बोलो। हा। मुको पराणी गराशा सांड येत बोलो। वाणी समळायो। हा। पण ये तो आपण मनक्या छा। मनक्या छा। ये तो मनक्या जन्म छा पण। हा। कोल्या भोगतो जरा तो भोग लगाडते तो कळतो। ओ सारू। हा। ओ लोक वचारी रा। अरे वा। हा। जना वो टाइम है ना। बोली, बोली। ओ सारू, ज्या टाइम है ना, हा। राजा दक्षेर मुंडी, हा। नानार मुंडी जको पोतो तोड नाको। हा। कोण तोडो? पोतो। पोतो तोड नाको। जना वो टाइम है ना। काय महाराज? वो टाइम है बापू केलाग, मालकन केलाग। हा। नाना मरगो केलाग, नानी केलाग, म कसेन रू? हा। हायनु 59 भेने बेटी हेरी। वा रे वा। अन कसे सारू? एकच छोरीन कोनी बलाय तो। हाव। बाप। वही छोरी मोठ। साली मेती मोठ रेताणी वोन बलाय कोनी, बाकीरेन सेन गोळा कर लिदो। ये आमंत्रण बुजो पण वोन दिनो कोनी। वोन नाही बला तू, तू से भाई तो बोला गोळा कर मेलो छी नी। पच नारदेन केलागो, सालीम दकारीच केलागो, नारद काय म्हणजे कळलं गाडी आलो मनक्या। वा रे। जान लगेच केलागो। हाव। सती छोरीन। हा। तार बापेरो केलागो, छेनी ओडा मंडप छ। वा। छेनी ओतरा शृंगार छ। हाव। अन तू छी तो केलागो। आता कस काय एक कैलास पर्वते पर आई। वा रे वा। जना मालकेन केला। हा। पतिराज, चाल केला, मार बापेरो कार्य छ। हा। तार बापेर वत कार्य छ बडी दाडो आतम रोतो, तार बापेन काही छेती कोनी अक्कल? म मोठो जमाईन अब चाल कर केची, दाडो आतम तो काय। आवता नी रो। हनु कोनी? हा। तारो बाप केलागो, आंगणे आज मारो अपमान कर नाकोच। हा। ओर सारू केलागो उतांडरो आचो छेई। बोल बलाय छे। म काई ओर घरन जावलो कोनी, अब ये जोडपा माहिती सवार दसरा चलावच, दोईन याडी बाप बलावणू। जना जमाई काई केवाळो मंगाळो कोनी। हा। जना मालकण केवाळो हनु का करो छी? कोनी केलागो, मार ससरेरो मारो जमीनी। हा। जना के बी दिनो हूँ तोन एकांद वात। चालनी। वायर माई। पण जनार काई अबे ताणी रीस पकड मेलो छी काई तो। समज काई हनु वर केवळ प्रमाण वर स्त्री हाट, बाळ हाट आणि राज हाट। बाहेर माणूस लागे होता, मामा संत महात्मा केलागो, कतरा तो एक काम करून होता होत माता माऊली। हा। जना होता मेना। हा। आये कोनी। वा। मालक आये कोनी जना येन रिसावगी। म्हणजे बेटी जको तो भेने वोन बोलणो नी। बोलणो नी, याडा तो बोलणो। वोन केला। देखो यारो मालक केलागो गळेर माई साप घाले वाळो। हातेमा डमरू वाजे। हातेर माई डमरू, माथे पर केलागो जटारो भार। हातेमा तरसूळ। आना कपडा देखेन जाण तो येर केलागो वागेर खालडो पेर मेलोच केलागो, हानू हासरी हो। अशी ढंगेरो नाडी पटा खेच मेलो, हातेन काय पगे काय दिले काय। या भगवान। जन महादेवजी काछा। हवने डमरू वाळो। वसो अवतार वरो। जना बोली कोनी जको बोली कोनी, भेने बोली कोनी, याडी तोई बोलणो नी। याडी बोली कोनी, रिसावगी, असो होम हवानेर। हा। ओ कुंडेर माई जातानी पडगी। हा। जना ये शेत धासगी जना। हा। मालकेन कळगो, ओते ती बेटा आतानी वीरभद्र जेन कच। नानार मुंडी तोड नाको। मुंडी यज्ञ कुंडे। हा। जना मालकण केला। हा। बाई ओ जाव केलागो तमार तमने घरना। अब मालक चलेगो, तमार बाप चलेगो केलागो, म कशन रू केलागो, मुई सती ओर लार जाऊं छू, ओरे लार। एक ठामे पण उत्तम एक। जना कोल केला। काई केला कोल? काई कोनी तारो रंग देखावे। काई कोनी तारो रंग देखावे। कोल केला। हाव। बाई केलागो मालक, मालकेन चेताड दिने। हा। अभी उडी वर माई मारेवाळ। अरे वा। जना केलागो आदिमाया शक्ती रहू। हाव। हाई बेटी जको रहू। हा। हाई बेटी जको रहा। हा। आदिमाया शक्ती जको उडी मार दिनी। वा। जना ऊ कोल केला। बाई। तारो बाप, तारो मालक केलागो एक न एक दाड जीव ठेवा। अब ऊपर सवार दिने, अंगार लगाड दिने। हा। लगाड दिने, मालक जीवतो हेळो म्हणजे। मालक कत्ती जीवतो हेळो छा। जना कोल बोली। काई बोली? काई केला? काई? काई कोली तारो रंग देखावो। बोला, बोला, बोला। हा, हा। रंग देखावो, सवंग बोले। बोली। हा। काई बोली? हाई मालक केलागो, जीवतो हेवाळोच केलागो, तू छी तो अग्निम पड मत। पड मत। जना वो टाइमेन केलागो मन परिचित होता केलागो। हवने। हा, पडूनी मन परिचित होता। हवने। जना कोल केला। काई केला? तमार सामने एक मनक्याचा डगर होतो, नारळ घालायचं काई? हा। अग्निकष्टे। अग्निकष्टे माई नारळ घालायचं नी। जना कोल हाऊ एक नारळ अग्निकष्टेम घाली। अन हाई केलागो, नारळ जसेन वसो जर निकळगो, तो मालक आवगो। तारो मालक बच जावो। जनाती अग्नि लगाड दिने, नारळ नाक दिने। हा। कोल बोली। पाणीरो वर्षा होगो। हा। चाली अग्नि ओलान चलेगी। नारळ बाहर आवगो। जसेन वसो बाहर निकळे आयो। वाह। जनाती आपण बी जरी कोई घरे माई मनक्या एखादी डगर गो तो, हा, आपण बी नारळ नाकाचा कनाती, उ कोल की। जनाती। जनाती 11 महिना तरस रेवा। हा। आणि एकच महिना मरगेर बुंद जर पडी तो ऊपरेर ऊपर झळ्या। कोलेर माई शक्ती छ। हवने। पछ यादी माय शक्ती। हवा, हवा। अग्निम चलेगी, अग्नि मात। करताणी। काई कोण आगे थो ना? हा। श्री सेवालाल महाराज कार्य किदो। हवा। माऊली के दिनो। के दिनो। पेले अवतारे कथा के दिनो। के दिनो, के दिनो। गवळी। हा। अनुसार होता। दत्त गवळीर घरा। जन्म लिदो। याडी सत्यवती। हवने। बाप देवदत्त। देवदत्त। असो जन्म लिदो। तुंबडीमा घऊ पचा नाको, तोडे वाळे, हा, कोनी मांगी, चोरन एक तुंबडी लेगी, तेमा तो 1.25 सेर घऊ निकळो कच। याडी केलागो, आवडीच लाईच केलागो, 1.25 सेर निकळो केलागो। आपणे न चाय केलागो, आपणे तुंबडी चाय करा महाराज के दिनो, पण खडो हे साई कोई दान देनी बापू, बेनाय बाईयो, थांबो केलागो, मुकादन रचे वो दिन के दिनो, काई? हा। काम खडो करेच केलागो, नऊ नऊ बळद, तीन मळणी पडो, 9 त्रिक 27, नऊ खंडी घऊ काढ लिदो, बाकी लोक देखो बाई केलागो, तमार तुम दे जागा। येन भक्ती कच, भक्ती महिमा अगाध कच। पेलो अवतार। हा। धनु सातेरो। हवा। लोक जो कोणा खेतारी पेर रे। पेर रे। जना केलागो आपणे घरेर माई काई छेनी करताणी ले जाताणी तुंबडी पेर दिने। जे टाइमेन ओ सारू। पहिलो चमत्कार जर हम तो बाल गोपाल केलागो, चालो रे हमार खेतेमा पुकिया खावा केलागो, पुकिया। मग तो आपण गाडी झोप कर दो वाटतो, बाजरी तोड वाटतो, मुंडे पाणी जायला लागले मन सारा देखताणी। अरे एवढी बिडेर लोक मारे केरी पुक्या कु तोड रोची। जना रेताणी केलागो या भगवान, महामीन चाय केलागो, ज्वालामुखी जगनी बिराजदारेची, तुंबडी केलागो आपणे ना, पुक्या खान चालो का जरा, ए छावरो, ते मेन खेतेम लावची केलागो, तम आकी मिचो केलागो, पान तोड नाको, अन पान तोडन दो आकी वगाडन दो केलागो। घौरी ठुशी दकायला, भुंज नाके, खाल दे, पण नक्यो खिशेम बी झल्लो को याडी दकाय करता। पहिलो चमत्कार करे से कोई नमस्कार करे महाराज। करताणी। काई केतो ना? पहिलो चमत्कार श्री सेवालाल महाराज दकाळो। हा। जना एक काकी जब आपण एक तुंबडी बाटली माई घालतानी घरन लियाई। केदिनो, केदिनो महाराज, केदिनो आपणो। वो टाइमेन 90 खंडी घऊ केदिने। केदिने, केदिने। वो माईती जको सेर भरो घऊ निकळो, जना ती अरदास काई छ नांब्या। हा, जय ज्वालामुखी जगदंबे आदि माया शक्ती चरत्री मावस करवाळी याडी सामने। हारे झडेरी, लाख्या चुडेरी, आये वंदन तू दूर टाळेवाळी याडी छी। अन हाई जत प्रसाद कीदे जत हिजवत प्रसन्न हेजो याडी, साई हेजो करणे। सेवालालेर अरदास, यारे सेवादास अवतारी, निरंकारी नरभेदी राम अवतारी। हा। भगवान दासेरे सवासे कर। कुटामूल साई, बालबचारो साई, येडो साई, रकाडे भगवान, धुरी राजारी नावनी बाजू, तो पर भरोसो तो भगवान, हम चुके आपण, तू मत चुकेस के लागो, आई पडले काटेन के लागो, तू नाव लेगो तो, तू हमारी नाव ले जाय कर, तो पर भरोसो साई। हरी हरी भंगारी वाली माया बाप। महाराज की जय। पाणी भरे पुरा। तेरी घडी न रे जाए उतारा। कारण दादी सावरिया। एक सुकेरो, एक दुकेरो। मन ससरो खेना जाएरो। काई लायो मारो सावरियो। काई नंदरे दिलाए उमरियो। काई नजरेती जावई उमर। हालो। भजन काई छा? काई नजरेती चाली उमर रे। फेर होटो कोनी आवे। दुबार बार धकायवाळ। केवळ कुणसे दाड़ काई हे जाय। केतु आईनी। ऊपर भरोसो देतु आईनी। ओ सारू। हा। हाय धकारे जकोच खरे छा। हा। चालू, चालू। एक भजन छा, भाणजो आणि मामा, म मामाडू। आणि ऊ भाणजो रा, कोण 1.5 वरस दाड़ हो। छवंदर मोबाईल बहुत देख मेले। दोन नाम एकच। हा। जन्म बी एकच दाड़। आणि जन्म बी एकेच दाड़े रो, ऊ के मेलोच। हॅलो। बामणे कने गेलो, मुझे नाम निकलो। मारो नाम उत्तम, ओरो बी नाम उत्तम। ओर भाईरो बी नाम दुसरे नाम नामदेव, इधर हाई एक नामदेव। और सारू, हा, एक प्रेम जिव्हाळार वात रा छा। हो ने। तो ऊ छोडन चलेगो। सारी रात मोटा तांडेर माई लढे हा। हा। आन लारे रात गीच कोनी। पात पडी गी। हा। आयो झटको झटको झटको। पण वर सारू कोण दिवस येईल कैसा दह्याचा नाही। शेवटन चार कडीरो भजन केगो जातू जातू। काई केगो? सात काई खरो जीवनारो। सात काई खरो जीवनारो। शेवटेर कडी केगो। हा। हे मामा रे, काई खरो तारो मारो। मामा रे, काई खरो तारो मारो। मग मामारू, हा। अन ऊ भाणजो। सारी रात मोटा तांडेर माई लढे हानू। मामा भांजेर लोक लगाड दे, बेटेरा फरागत। तो ओ सारू, आवडा शेवटी भजन केगो, आन होटो एके झटकेज मांड करगो। ओ सारू, ओरे चार कडीरो भजन म्हणजे आपणे सोबतेन छ। आप जर मोबाईल लगाडे तो आप भजन करो छु। हेलो। ओ सारू, आज भी ऊ जीवतो छ। करतानी ओ सारू, काई करू लागत? क्षण क्षण हाती करावा विचार। करायसी पार भवसिंधु। तरण जाय सारू भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। एक मिनिट, महाराज आम्हाला केन डगर गे। हा। काई के गेवो? ये संत महात्मान, ये खायवाळ पिवाळेन, हनू नव्हे अंडज खाणी, जार खाणी, जल खाणी आणि बीज खाणी। हा। ये चार खाणी मध्ये आपण जन्म वेवाच। झारे माईती जो पुरुष आणि जनावर ये जन्माचा अंडाच खाणे माईती साप आणि वडेवाळ पकेरू वंदुरी येऊनी झारे माईती छेळी बकरा वंदुर कुणसी नातो। इच्छा कल्पना वासना भ्रांती। काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार। ये छो भाई छा। ओ सारू दया आणि क्षमा क्षांती। वो आपणे कन छ, आपणे कन जा। ओर कन नांदा छा। केतन भजन केरो छा। बाई बाटेरो निकाओ कोरी आतारा। बाई बाटेरो निकाओ कोरी आतारा। बाई समका भजी पोरिया तारा। बाई समका भजी पोरिया तारा। पोरिया तारा। बाई समका भजी पोरिया तारा। सेवालाल महाराज की जय। हम चाले हमारे देशेना। हम चाले हमारे घरेना। राम राम बेटी मने। ओ सर, संत तुकाराम माऊली के लागो, 4000 रुपयानं अभंग मारू का अभंग रे. आम्ही जातो आमच्या गावा. नाही रे येणे जाणे. ओ सारू, पाणीरो वर्षाव चालू वेगो छ. तम देशेती, ओ देशेती.